अरे, दिक्कत छोरी आ गई। देखो, बाबू बाहर बैठा बाट देखण लाग रहा है। चाव तो होवे है। आगे बेटा। आ गई बाबू, ठीक सो? राम राम। राम राम। और ठीक सै घर में सब? हाँ, बढ़िया। चलो भीतर चलना है। सुणै के? ले प्रिया आ गई। ए प्रिया, आ गई बेटा? ठीक सै माँ? बैठ जा। हाँ, बढ़िया बेटा। राम राम। आजा। राम राम। भाभी कित सै? आए, रसोई में लाग रही सै। प्रिया, ठीक सो के? ए भाभी, मारेगी के? और ठीक हो? ठीक सूं मैं तो, तू सुणा। बस बढ़िया। राम राम बटेऊ। राम राम। आप तो बोले भी कोनी। के खुआ के ल्याई है इसने? ये तन्नै बेरा सै, भोला ढोला सै। पाणी पियोगे के? पाणी ल्या दे पहला। और बेटा, घर में सब राजी है? हाँ, एकदम बढ़िया। फसल फुसल किसी को ही रे? ये तो ज्यादा ज्ञान बापू नै है, तेरा, मैं तो इतना हाँ, सही बात है, तू कड़ै भाई खेती बाड़ी में ध्यान रखो आप। और तू सुणा। बस बाबू, मैं तो ठीक सूं, बहुत हूस आ री थी घर की, ज्यादा जिद करी, मखा एक दिन घुमा ल्यो। क्यों बेटी, एक दिन का नाम क्यों ले सै? डटे कोन्या? माँ, डटण का तो तन्नै बेरा ही है। फिर बटेऊ कान्ही के देखे सै? बटेऊ तै मैं कह दूंगा। बटेऊ, एक दो दिन डट के जाणा है इबकी बै। बाबू, तन्नै बेरा है, मेरे ऊपर काम का प्रेशर ज्यादा रहे है, रुकण का तो मतलब ही कोनी। मैं एक दिन ही बहुत मुश्किल तै आया हूँ। काम का प्रेशर तेरे ऊपर है, तेरा प्रेशर काम के ऊपर सै। पी ले पाणी और डट जाए या दो दिन तो। और घोड़े पर सवार रहे सै। के करूं बाबू, काम नहीं करां तो मर गए। हाँ, बेरा सै बाबू, अपणा क्यां नै डटेगा? घरां तो सोवै एसी तळै, अपणा यो क्यों घाम बळेगा पंखा तळै। ये ममता की भी आदत है मजाकण की, जागी नहीं। है बेटा, तू बात मारण लाग रही है, फ्रिज में बर्फी धरी हुई है, काढ ल्या ना, खा लेगा। के हो गया? बाबू, या कोनी सुधरे, सोडा घाल के ल्या रही पाणी की जगह। कोई ना बेटे, वो नाराज मत ना होवे, ये छोटे मोटे मजाक तो चालते रह्या करें। यो सोडा तो बटेऊ तेरे दाढ़ी में अटक्या रह गया, भीतर भी कोनी गया। जा पाणी ल्या दे। और माँ, भाई कित जा रहा है? ए वो न्यूं जा रहा सै, पीसे लेके आणे सैं आढ़ती धोरे तै। अच्छा, ठीक सै बाबू। और काम तो सुथरा चाल रहा है ना? हाँ, बढ़िया। हाँ बेटी, तो बढ़िया काम चाल रहा सै। ठीक सै बाबू, तबीयत को ध्यान रख्या करो, ये मौसम भी एकदम तै बदल रहा है। बेटा, ये शरीर बुढ़ापे का हो लिया, खांसी खुर्रा तो न्यूए चालता रहेगा। ले वो आ गया तेरा भाई। प्रिया, ठीक सै? भाई ठीक सूं, तू बता। मैं भी ठीक ठाक। और रिश्तेदार? ठीक सो? हाँ, ठीक ठाक। बैठो, ले मैं रोटी राटी बनवा दूँ सूं। किस टाइम आई थम? बस इब आए थे, मैं तो तेरी ए बाट देखण लाग रही थी। और रिश्ते चाय पाणी प्याई, कोनी प्याई? भाई, चाय पाणी की तो छोड़, इसतै तो सोडा प्या दिया तेरी बहू नै। ठीक करया। अभी सुधरे थारी बीनणी, कोनी सुधरे। कोई ना, इतने तो हंसी मजाक चाल लिया करें। एक तो सारे काम यो ही संभाल रहा है, मैं तन्ने आराम होगा, अपणा खाट बैठा रहूं, हुक्का पींदा रहूं। ठीक सै बाबू, इब तबीयत में भी ज्यादा दिक्कत कोनी आओगी, संभाल लिया सारा काम अपणा। न्यू तो सही। चलो, आपां तो चालां बैठक कानी। अरे ले बाबू, ये 5 लाख ही दिए उसने तो। फिर और रुपये कद देगा? न्यू बोल्या, थोड़े दिन रुक के दूंगा भाई, इबे जुगाड़ कोनी मेरा। चल ठीक सै, तो मैं तेरी माँ तै दे दूं। ठीक सै बाबू, ठीक है बेबे। ठीक सै भाई। आ जाओ जी। माँ, आ जाए, करती रहिए फिर रोटी पाणी का। इबकी फसल बहुत बढ़िया हुई है हमारी। बढ़िया हो गया बाबू, भगवान करे थारे न्यू ए काम चलता रहे। ले, वो छोरा रुपये ले आया है, कोई 2.5 लाख रुपये और रह गए, पाछे दे देगा। ठीक सै, कोई बात ना, दो दिन पाछे आ जाएंगे। ठीक सै, तो मैं एक बार खेत का नाड़ कहूँ, हैं? ठीक सै बाबू। करो तुम बात बेटा, हैं? अच्छा। माँ, मैं न्यू पूछूं थी, भाभी सुथरी ढाल तो रहे ना? हाँ बेटी, बहुत सेवा करे सै म्हारी बहू तै। बेटी, तू अपणी बता, तू तो सासरे में राजी सै ना? हाँ माँ, जमा राजी, क्याएं चीज की कमी ना है, भगवान की दया तै सुथरा टाइम पास हो रहा है। बस बेटी, यो ए चाहिए सै। माँ बाप तो जब राजी हो जां सैं, जब उनकी बेटी सासरे में सुखी हो सै। या तो सही माँ। चल, भाभी एकली दुखी हो रही है, गेल्यां रोटी पाणी का करवा दे। ये वो आप कर लेगी, पर आजा, दो घड़ी बतला लियो। बेटी, लगा से तै चाल पड़ी, तड़के तो आई थी, अब न्यू कह बाबू जाऊं। अगली बार यार दो चार दिन डट के जाणा सै। ठीक सै बाबू। ठीक सै ना बटेऊ? हाँ, ठीक है। इतनी देर मिल लिए, वो ए बहुत है। क्यों भाई? सुणै है के? जावै है प्रिया। जा सै। के करै, किसी आवै है, अकेली वा है, जी करता देखण की वो काम से। ले, ये साड़ी देखी सै। एक बार, पांचवी बार आई, जरूरी है। आए, किसी बात करे सै तू? अरे छोरी तै हर बारे लेके जाया करे सै। अरे छोरी का लिया दिया तो बहुत काम आया करे, पुण्य होया करे, तन्नै बेरा सै इस बात का। बटेऊ की पैंट बुशर्ट भी सै। ले प्रिया। भाभी, तू तो रहण दे, माँ नै दे दिए रे। फिर के बात होगी, माँ नै दे दिए तो। अर देख, घर तै ल्याई थी सुथरा सूट, अर सिमा लिए, कदे आगे टपा दे। ले। माँ, इतने रहण दो ना। ले ले। ले बटेऊ, 10 का राख ले, 90 उल्टे दे दे। असली भी सै के कोनी हो। तेरी आँख फूट रही सै के? तोड़ा दे। कोई बेरा कोनी थारा। चल। 10 रुपए मीठी गोली खा ली। चल, ठीक। ठीक सै बाबू। खुश रहो बेटा, खुश रहो। ठीक सै। और मेरे? डट जा, पैंडा छोड़ दे बेटा, इब्बे जावां सां। तेरे इकट्ठे दाबूं एक दिन। ठीक। ध्यान राखिए और माँ बापू का भी ध्यान रखिए। कोई। आऊं सूं, देखता माँ क्यूकर तकाजा करण लाग रही। चल बेटी, चल। कहूँ था ना मैं, देख ले कितनी रात होगी, जल्दी कोनी निकला गया तेरे पे भी। फिर के हो गया? गई दो-चार घंटा तो रुकूं ए, कितने दिन में तो गई थी। सामान तो तार ल्यो गाड़ी में तै। सवेरे तार लेंगे, आ जा इब। लो, पाणी। ले। वार घणी होगी, मैं रोटियां का कर ल्यूं। रोटियां का छोड़, मन्नै तेरे तै किमे जरूरी बात करनी है। जरूरी बात फेर कर लियो, इब रोटियां का कर ल्यूं हूँ। अरे जब मन्नै कह दी मन्नै करनी है तो बैठा कोनी जा आराम तै। ठीक सै, बताओ। एक बात बता मन्नै, मैं कोई इसा काम कर लूँ, अपणे धोरै 1.5-2 लाख रुपये महीना के आवैं, तो किसा रहेगा? ल्यो, इसमें के बुराई है? या तो बहुत बढ़िया बात है। कौन ना चाहता अक म्हारे घर में उब-डूब कमाई हो? मैं तो खूब चाहूँ हूँ, पर इसा भी के काम हो गया एकदम तै के लाख-1.5 लाख कमा ल्योगे महीने के? काम तो बहुत आसान है प्रिया, लेकिन उसमें मन्नै तेरा साथ की जरूरत पड़ेगी। किसी बात कर दी, लुगाई हूँ थारी, सात फेरे लेकर आ रही हूँ थारी गैल, थारा साथ नहीं दूंगी तो और किसका दूंगी? मैं तो हर एक चीज में आपके साथ हूँ, पर हाँ, किमे गलत काम नहीं होना चाहिए कदे। तो सुन, काल तू अपणे घर नै जा के आ एक बार। मेरे घर नै? थारा दिमाग तो नहीं खराब सै? आज न्यू कहूँ थी एक घंटा और डट जाओ, जब तो आग बबूला होगे, अर इब न्यू कहो वापस तेरे घर नै जा। क्यों? न्यू कोनी भेजता, काम के सिलसिला में भेजूं हूँ। काम के सिलसिले में? भाई, तेरे बाबू तै भी आपकी कोई बात ना होई कोई काम नै लेके? क्यों बातां नै घुमाण लाग रहे हो? मन्नै साफ-साफ बता दो के बात सै। सुन, साफ-साफ की बात या है कि आपां गए थे घर में, ठीक है, कितने रुपये आए थे किल्ले के, 10 किल्ले के? अच्छा, 7-8 लाख के लगभग आए थे। थे ना, पाँच ले आया था तेरा भाई, हाँ, और ढाई तीन को था रह गए। फिर के बड्डी बात होगी, ये तो हर छठे महीने का काम सै। मैं तो और जद की देखण लाग रही हूँ। छठे महीने का तो है, लेकिन न्यू सोच, उस घर में तेरा भी तो हक सै। हाँ, तो फिर के हो गया? भगवान की दया तै मेरे हक का मन्नै देण लाग रहे हैं। न्यू बताओ, आज लग क्या चीज की कमी छोड़ी है? जो मुंह तै बोल दूं, वो ही मिले है। अरे मूर्ख, वे जो 8 लाख रुपये, 7 लाख रुपये आवे हैं, उनके आधे रुपये कित आणे चाहिए? न्यू तो देख, दिमाग लगा थोड़ा। ना जी, या तो आप गलत कह रहे हो। अर जित आप पहुंच रहे हो ना, वो भी गलत सै एकदम। मैं समझ गई आप के कह रहे हो। ना ना, यो कद्दे ना हो सके। गलत के सै इसमें? आपनै बेरा है, उसमें मेरी कोई मेहनत कोनी, उसमें बाबू की अर भाई की मेहनत है। अरे मेहनत तो सै, औलाद तो तै भी होगी उनकी। फिर औलाद सूं जब, मेरा करण लाग रहे और फिर आगे भी करेंगे। तो करेंगे, वो तो उनका कर्म सै, धर्म सै उनका, करना पड़ेगा बेटी का। और बेटी का कर्म यो कि भाई की जमीन ले ले? भाई की क्यों नहीं होगी? आधा है तेरा जब कही मन्नै तो यार। ना ना, ये चीज कोनी होया करे। थारे दिमाग में किसने बाड़्या है यो फितूर? आज लग किसे बेटी ने अपने पीहर की जमीन ली है के? इसा मन्ने तो कदे देख्या ना, अर ना मन्ने अच्छा लागता। सुन मेरी बात, ज्ञानी ना बने, जितना कहूँ ना उतना काम कर ले। एक तो आंगली नीचे करके बात करो, थारा दिमाग तो नहीं खराब सै? और दिमाग तो तेरा खराब सै। मैं न्यू कहूँ इतने चिल्ला के ना बात करो। एक छोटी सी बात बताओ, जब अपने घर जाके न्यू कहूंगी कि मन्ने जमीन दो, उसमें थारी हलकाई है, कितनी बदनामी होगी थारी। तन्ने न्यू क्यों कहनी है जमीन दो? तन्ने न्यू कहनी है मेरा जो 50% हिस्सा है मन्ने वो दो। और 50% क्यां में हो गया हिस्सा? जमीन में तो हो गया। हाँ तो ले ले फिर अपनी, इसमें शर्म क्या होती? ना ना, मैं कद्दे जिंदगी में ना ल्यूं, कद्दे भी नहीं ल्यूं। ये तो मेरे तै ऊपर होगी के? तेरे तै जितना बोला गया है ना, उतना काम कर ले। नू कह दे ना, कल जाणा है तो जाणा है, बात खत्म। अच्छा, दिखा दी के अपणे आली? इसी होया करे के अमीर बाप की औलाद? आज बेरा पाट गया थारी औकात का मन्नै। बोले। बस, यो ही देखणा बाकी था। चुप हो जा केड़े। मुंह ना अपणा बंद कर लो। अरे मैं नू कहूँ चुप रह, जान तै मार दूंगा, जो काम कहिए ना वो कर ले सिर्फ। अच्छा, कती भी ना करूं, बेशक तू जान तै मार दे। सवेरे उठ के है ना, इस तरह चल जिए जिस तरह जानती भी नहीं है मन्नै, चुपचाप। मैं नू कह रही कती भी ना जाऊं, बेशक तो तू काट के फेंक दिए। सुन गई ना, बस। आंगली ना करे, आंगली ना करे, समझ गई ना? नहीं है ना, ऐसा काम कर दूंगा, सवेरे घर के आ के लेके जाएंगे उरे तै। इसमें तेरी भलाई इस्से में है, चुपचाप चल जिए और जाके पैसे ले आइए, समझ गई ना? क्या हो गया इस आदमी का? आज लग कदे मेरे एक आंगली भी ना भिड़ाई। और आंगली की तो छोड़, यो लालच इसका किस तरह आ गया? कोई बात ना, मेरा ना के फितूर चढ़ रहा दिमाग में। सुबह समझाऊंगी, सुबह बात करूंगी इससे। सुणे है, सुणे है के? हाँ। उठ ल्यो नै, कोड सूरज सिर पर चढ़ रहा है। के टाइम हो गया? ल्यो, चा ले ल्यो। टाइम क्या हो गया? 11 बज रहे हैं। 11 बज रहे हैं? हाँ, फिर क्या हो गया? गई कोनी? देख श्याणा, फालतू की जिद ठीक ना होया करे। और जवाब मन्नै थारे तै रात नै ही दे दिया था। तेरा जवाब तो मैंने सुन लिया था, मन्ने भी किमे कही थी तेरे तै? आपने तो मेरे तै कही थी, पर आप मेरी भी तो बात समझो। मैं किस मुंह तै कहूँ, बहुत बड्डी बदनामी हो जाएगी। समझ क्यों ना रहे आप? अरे समझाओ ना मन्ने, जो काम कही है वो कर ले। वो काम कोनी करया जा सकता। फिर क्या कोनी करया जा? ये बात बहुत घणी अच्छा। भाई, क्या बात होगी? तो भाभी क्यूकर मारै है? ज्यादा दिमाग लगाने की जरूरत नहीं है, जितना काम है तेरा उतना कर ले। किताब ठा ले, परला कमरा में चाल, पहुंच जा। क्यों? इसने भी बेरा होना जरूरी है। मैं बताऊंगी के बात सै। अरे बनाऊंगा ठीक तेरे तै, चल जागा कि ना? और तेरे समझ में कोनी आओगे एक बार की। ऊं ना के खड़ी होके जो काम कही वो कर ले, जा, चल। एक बार और सोच लो। अरे मैं नू कहूँ चल जा, समझ में कोनी आती तेरे एक बार की। आज तो राम जी ने कसूता धोरै ठा राख्या। ओहो। तू क्यों बाल्टी ठाए हांडै है? आराम करया कर, बहू रही काम करण नै। बहू कितना काम कर लेगी? के जिम्मेवारी सारी बहू की सै? और मेरा के बनेगा खाली बैठी का? चालूंगी तो ये गोड्डे चालते रहेंगे। ठीक सै। मैं न्यू कहूँ थी, बाखर खत्म हो रहा सै, मंगवा दे नै। फिर मेरे धोरै के गोज में रपिये सैं, सारा हिसाब किताब तो तू रखै, मंगा ले। बाखर आले धोरै फोन भी मैं करूंगी, फोन कर दे, वो घरां गेर जाएगा। ठीक सै, मैं कर दूंगा। या छोरी न्यू क्यूकर? बेटा, न्यू किस तरह अचानक, ना फोन ना और किमे? बाबू, वो थम काल ए कहो थे अक डट जा दो चार दिन, तो मैं रुकण नै आगी, मेरा जी ना लाग्या। आए, किमे बात तो नहीं है? ना ना बाबू, बात क्या होती? और क्यों, मेरा घर कोनी के, मैं आ ना सकती? तेरा घर तो सै बेटा, कद्दे भी आ। प्रिया, ना बेटी, सच्ची सच बता, के बात सै? माँ, किमे बात कोनी, बात क्या होती? और किमे बात होती तो मैं फोन पे ही बता दूँ। या किसे ने कुछ कही तै ना सै? ना ना माँ, किसे ने किमे ना कही, कौन के कह देगा? चिंता क्यों कर रही है? थम तो न्यू कर रहे हो, मन्नै आणा ही ना था इससे बढ़िया। किसी बात करे सै? अरे कुछ ना, मिलण जी कर गया होगा बेटी का। चल बेटा। देखिए कि आंखें क्यूकर सूज रही सै। ठीक सै। माँ, बस कल थारी बहुत घणी याद आई और मैं बहुत रोई, बस उसे वजह तै लाग्गै है, और किमे बात कोन्या। और तू एकली क्यूकर आवै सै? किमे बटेऊ भी कोन्या गेल्या? तो माँ, उनने बताई तो थी, अक एक दिन की छुट्टी मिली है काम तै, काल मिल गए वे, और फिर आज मैं आगी रुकण नै। उन्हें टाइम ना लग गया होगा। चल बेटा, तू आ जा। देखियो बाबू, माँ क्यूकर सीआईडी की जो इंक्वायरी करण लाग रही है, जब मैंने कह दी कि मैं रुकण नै आई हूँ माँ। इकी आदत खराब हो रही सै, दिमाग बुढ़ा गया ईगा। चल आ जा। बैठ बेटी। के बात माँ, भाभी ना दिख रही, सारा दिन भीतर बड़ी रह सै के? आए, काम तै किमे था ना, मन्ने कह दी थी, मखा बेटी माड़ी बार आराम कर ले। प्रिया, ठीक सै भाभी? ठीक हूँ मैं तो। ममता, ठीक सै, तू प्रिया नै चा बणा दे अर मैं एक बार घेर कान्या जा आऊँ। जा आओ माँ। भाभी, काल मैं तो गई हूँ रात नै, मेरा तो जी ए ना लाग्या, रोण भी लाग गई। फेर तेरा ननदोई नू बोल्या, दो चार दिन रुक आ तू। या बात तो मैं तन्नै काल ए नी कहूँ थी, मखा आई हुई दो एक दिन डट जे, जित का वो बटेऊ का भी कोनी दीदा लाग्या। कोई ना भाभी, इब रुक के जाऊंगी दो चार दिन। ठीक सै, तेरा घर है, आराम तै रह। दो चार दिन क्यों, हफ्ता 10 दिन और डट। ना ना, हफ्ते भर की तो पार ना पड़ै, दो चार दिन तो डट ए जाऊंगी। भाई कित जा रहा है? तेरा भाई तो बाहर नै जा रहा है। नू कोन कहंदी, बटेऊ बिना दीदा कोन लागदा तेरा, क्यां नै पीर आळा कै डटेगी तू, भाई भाभी क्यां नै याद आवैं तेरै? ना ना भाभी, इसी कोई बात कोन्या, उरै ना पळ बढ़ के गई सूं, बटेऊ तो एक साल तै मिल्या है। हाँ, एक साल में सारी कसर पूरी कर दी, भाई भाभी नै तो याद ए कोन करदी इब। ठीक सै ले, चाय बणा ले किमे। ले, घेर में धक्के खा आई, बाल्टी आड़ै रहगी। अच्छा, बात सुण। तन्नै किमे न्यू नी लगता, प्रिया की गेल्यां किमे रोळ सी हो रही सै? रोळ तो मन्नै भी लाग्गै सै, पर छोरी बताती कोन्या। तन्नै लाग्गै सै, तो फेर तू न्यू हंस हंस के क्यों बतलावै था? अरे, मैं तो उसका जी राखूं था। बेरा ना, मेरा तो ऊँ जी ए घबरावै सै, और जबकि मैं तो न्यू सोच के ना वो हो रही हूँ। देख। और न्यू छोरी अगले दिन क्यूकर उल्टी आगी, और बटेऊ भी गेल्यां कोन्या। मैं तो बूझता भुंडा लागूंगा, पर तू तो माँ सै, सारी बात तन्नै बता देगी। एक ओड़ नै ले जाके बूझ ले उधर। बूझूंगी, पर बेरा ए ना, मैं तो न्यू कहूँ सूं, हे परमात्मा, बेटी की जात सै, सब किमे ठीक ठाक राखिए। सब ठीक रहेगा, अच्छे आदमी का अच्छा होया करै। ठीक है, जा बूझ ले एक बै उसतै। ठीक सै। किमे ना किमे बात जरूर सै, छोरी लकोण लाग रही सै, बताती नहीं। आंख्यां में पाणी भी था। चल बूझ के बता देगी के सै, किमे ना किमे समाधान तो काढ आएंगे। सुणै के? हाँ। के कर रही है? करूँ थी के? चाह बणाऊँ थी प्रिया खातर। प्रिया आ रही है? हाँ, प्रिया आ रही है। अच्छा, कित बैठी है? बैठी के है, मन्नै तो नू लागै है किमे ना किमे बात सै। बात के कहवै है तू? काल तो गई थी, आज उल्टी आ ली। कम तै कम हफ्ता 10 दिन तो बाळक डटै। के तो बटेऊ नू कहै था, अक मैं तो छोड़ के कोन जाऊं। इब एक रात में इसा के होया, सवेर पहली कह दी छोरी तै जा। अरे तो के हो गया, छोरी आ कोन सकदी के? रुक जाओगी 5-7 दिन आए ओड़ी। छोरी आ सकै है, छोरी नै कोई नाटदा कोनी, छोरी का घर है। लेकिन नू भी तो बेरा पटै या कहाणी के है। नू तो बेरा है, छोरी लकोवै है किमे न किमे, और उसका मन में किमे और है। बेटा, बहू सही कहवै सै, किमे न किमे बात तो जरूर सै, जो प्रिया न्यू एक रात बिचाळै घरां आ ली। ओ माँ, तन्नै ही पूछणी पड़ेगी उस पै, क्यों तेरे तै सारी बता देगी वा। बेटा, मन्नै आम तै बूझण की कोशिश तो करी थी, जब तो उन्नै किमे ना बताई। पर न्यू सै, फेर बूझूंगी। माँ। के बात हो रही सै अर के ना? न्यू सै, मैं पूछूंगी ना, तो न्यू सोचेगी जणू माँ आगी अर भाभी कै सुहाण कोनी, अर तू फेर भी माँ है, अर तू न्यू है अपणी नै भुला चुपला कै नै आराम तै पूछ ले। जै तू कहवै तो एक बार रिश्तेदार धोरै फोन करके पूछूं के, जै किमे बात होई होगी, वो तो बतावेगा। ना ना बेटा, बात किमे बड्डी ए लागै सै मन्नै। मैं तो छोरी उड़े तै फोन कर देती, न्यू रूस के ना आवै घर नै। ठीक सै माँ, तू जाके पूछ ले, तन्नै तो बता ए देगी। ठीक सै बेटा। हाँ ए, कित सै प्रिया? माँ, बारणै बैठी है बकाण तळै। ठीक सै बेटी, जाऊँ सूं तो मैं। ठीक सै माँ। चाह बणा के अर दे दिए उस छोरी नै दो घूंट। ठीक सै। प्रिया, के बात है बेटी? अरे, हाँ ए, क्यों रोई बेटा? माँ, न्यू ना समझ में आ रही, किस मुंह तै बताऊं अर किस हक तै बोलूं। बस न्यू मान ले, तेरी या बेटी बहुत मजबूर है माँ। ऐसी के बात सै, मन्नै बता तो सही। और तू म्हारे आगे भी बात ना बताओगी, किस आगे बताओगी? माँ, मन्नै भाई भाभी आगे तो न्यू ना बताई, न्यू सोचेंगे उनके मन में मेरे प्रति मेरा ना के। माँ, छोड़ सारी बात। मैं बता, मन्नै न्यू बता, बात के सै? चुप हो पहले तो। काल जाए पीछे तेरे जवाई नै मेरै बहुत मारी। अर न्यू बोल्या, तेरे बाबू कै 10 किल्ले नाम सै, उनमें तो 5 किल्ला पे तेरा हक है, अर वा जमीन लेके आणी पड़ेगी। हाय, न्यू क्यूकर कह सके है बटेऊ? माँ, मेरे भी किमे समझ में ना आ रही, उसने या बात क्यों कही? पर नू बता, मैं के करूँ माँ? ना बेटी, मैं तो कदे सोच भी ना सकती अक बटेऊ इसी बात कह देगा। ना, रो मत बेटी। न्यू कहा करे, हर बात का समाधान होया करे। Our new रोए तै किमे बात बने से? माँ, मैं उसने बहुत समझाया, बहुत समझाया, पर बेरा ना किसने उसके दिमाग में फितूर बाड़्या है अर उसके तो कोई बात समझ में ना आ रही। वो तो न्यू कहे, बेशक तू तेरे घर का तो हमेशा खातर रिश्ता तोड़ ले, पर मन्ने जमीन चाहिए सिर्फ। न्यू बता माँ, मैं कित ते दे दूँ उसने जमीन? ना बेटी, और कित ते उसके किल्ले नाम करा दूँ? मैं भाई का हक क्यूकर खोस ल्यूँगी माँ? या बात तो मन्ने बेरा से, अक मेरी बेटी घणी स्याणी से, और या जमीन भाइयां के नाम होती आई से बेटी। माँ, इब तू ही बता ना, के कहूँ मैं बाबू ने अर के भाई ते कहूँ? मेरे तो किमे समझ में ना आ रही माँ। तू रोवे मन्ना, हम तेरी गैल्या सां ना, रो मन्ना बेटा। माँ, इस बात में के गैल्या हो? के इसमें थारा कोई फायदा है जो थाम मेरी गैल्या हो? मैं तो थारा घर उजाड़न आले काम कर दिए। माँ, मैं अपने आप ने कदे माफ नहीं कर सकूं। कोई बात ना, मैं तेरे बाबू ते बात करूंगी और वो बटेऊ ने समझावेगा। माँ, के कहेगी तू बाबू ते? अर के भाई ते कहेगी? अक प्रिया जमीन में हक मांगण आई से? हैं? न्यू कहेगी माँ? जमीन में हक तू थोड़ी मांगे से, तू तो मजबूर होके आई से। हैं? माँ। किसने कह दी जमीन में तू हक मांगे से? माँ। ना बेटी, ना, संभाल अपने आप ने। न्यू कहा करे, या कोई होनी से और बखत चक्कर काट रहा से। ठीक से, रो मन्ना लाडो। ठीक से माँ, तू बापू ते बात करिए। मेरी बात सुन, अपने भाई भाभी आगे तो कती ए जिक्र ना करिए इन बातां का, खामखा ही उनके मन में मैल आ जाएगा बेटी। माँ, या बात कोई लकोण की है? भाई भाभी ने तो बेरा ही पटेगा। कोई बात ना, मैं अपने तरीके ते बात कर लूंगी। माँ, ठीक से। एक बार तो बाबू ने बताइए, और बाबू ते न्यू कहिए कि उन ते बात करेगा, समझावेगा उनने, जै बाबू की बात समझ ले तो। ठीक से, तू चिंता ना कर। इब रोवे मन्ना, ना रोवेगी ना? बस चुप हो मेरी बेटी। सुना है, पाणी ले एक गिलास। अच्छा, के बोली फिर? वा राजी रजा में ना आ रही। के बात होगी फिर? बेरा ही ना, के रासा होया, के ना, मेरे तो आप समझ में ना आ रही। फिर किमे कहती भी तो होगी। वा न्यू कह है, अक वो बटेऊ न्यू कह, अपना हिस्सा लिया अपने बाप की धरती में। हिस्सा? हाँ। उन्हें क्या जरूरत पड़ गई? अर बटेऊ तो ऐसा कह ही नहीं सकता, मेरा विश्वास ना होता। अच्छा, न्यू बता, प्रिया के झूठ बोलेगी? झूठ तो ना बोले छोरी। आज ताई तेरे प्रिया ने कोड भी बात की झूठ बोली से? प्रिया, ए, ए प्रिया। बेटा, के कहण लाग रही तेरी माँ? बैठ बेटी। हाँ बाबू, माँ ठीक कह रही है। तो बेटा, उसने क्या जरूरत पड़ गई हिस्से की? मन्ने किमे ना बेरा बाबू, बस जो बात थी, वा मन्ने आप तै आके बता दी न्यू की न्यू। तो तू रोवे क्यां ताईं से? माणस का लोभ आते के बेरा पट्टे से। के बाबू बेरा, क्यूकर बुद्धि भ्रष्ट हुई से उसकी। भाई भाभी तै ना बताइयो या बात, मैं थारे आगे हाथ जोड़ूं, ना तो मैं खराब हो जाऊंगी। के ना बताइए भाई भाभी ने? भाभी ने सारी बात सुन ली। तेरा शर्म कोनी आई के? क्या चीज में कमी राखी थी हमने तेरी? आगी जो तू हिस्सा मांगण। हाँ। सुनो के? अच्छा बेटी। सुनो। तू किसी बात करने लग रही है? रुक जा बाबू, अरे बात सही करूँ हूँ। जितना हिस्सा छोरे का, उतना छोरी का भी है। के बात है? छोरी का हिस्सा है ना, तो बाबू छोरी का हिस्सा दे दे, हम नाटदे कोनी। लेकिन जिस दिन हिस्सा कर देगा ना, उस दिन ही छोरी ने समझा दिए, देहली भीतर पैर नहीं टेकण दूंगी। भाभी, तू इसी बात क्यों करे है? इस घर तै मैं क्यूकर रिश्ता तोड़ सकूं? मेरे माँ बाप सैं, अर तम मेरे भाई भाभी सो। बेटा, तू रोवण कैते लाग रही है? दे देंगे हिस्सा। हाँ, देओ मैडम ने, खुशी ते देओ हिस्सा। हिस्सा मांगण आई है। वाह प्रिया, बहुत बढ़िया करया तने। कदे सपने में भी कोन सोच्या था यो मने। ना भाभी, मैं कोई हिस्सा मांगण ना आई, बस मैं न्यू कहूँ, एक बार जमीन नाम कर दे उसके, फिर मैं क्यूकर ना क्यूकर समझा बुझा के थारी जमीन उल्टी करवा दूंगी। जमीन गएड़ी, कदे आज तक किसे की उल्टी आई है? और वो भी छोरी के दे कने, के मुंह लेकर उल्टी ले लेंगे हम? ए बहू, मजबूरी में आई है यार, दुख सै इसने। मजबूरी में बाबू गोड्डे कोन टिक रहे उसके, अच्छा भला कमावे है वो, झोटा बरगा गात ले रहा। फिर म्हारे के फर्क पड़ेगा? कोई बात कोनी, ले लेगी आधा हिस्सा, उसमें आधे हिस्से में कमा खा लेंगे हम। हम कमा खा लें बाबू, चाहे सारा दे दे, हम आपके पैरां पर खड़े हाँ, हम आपका कमावांगे और करांगे। लेकिन ये छोरी ने, आज तो तम बैठे हो, तड़का तम पैर भी पसारोगे, लेकिन मैं ये छोरी ने भीतर पैर नहीं टेकण दूंगी। तू किसकी होके कोन टेकण देगी? कोन नहीं टेकण दूं। भाभी, बस क्यूकर क्यूकर मेरा घर बस जाण दे, तेरे हाथ में है। तो बसा, एक घर तो बसा। चाहे तो तेरा बसा ले, चाहे भाई भाभी का बस लेण दे। देख ले कौन सा बसाणा है तने। इसी बात तो मारी बेटा। ए, या उधर धरती ने के सिर पे धर के ले जाएगी, धरती तो अड़े रहेगी। बस कागजां में तो नाम चढ़ाणा सै। हाँ तो चढ़ा माँ, कागजां में नाम चढ़ा। तेरी तो एक ननद सै, बेटी जिसी सै तेरी। मैं भी मेरे घर क्यां के एक सूं बाबू, मैं भी कल जाके खड़ी हो जूं और कह दूं मेरे भाई ने, ल्या जमीन नाम करा दे, कोई ना पां टेकण दे मने। बेटा, दुख में तो अपने याद आवें। बढ़िया है बाबू, दुख में याद आवे है तो। बढ़िया बखत का फेर सै, और किमे बड्डी बात कोन्या। तू एक बार तो बात कर लेना, जब ये समझ जा तो। साची कहूँ, मैं अपनी मर्जी ते ना आई भाभी, धक्के मार के घर ते काढ दी। अर जे जमीन ना लेके गई तो माँ मन्ने उल्टी घर में ना बड़न देंगे। तू रो मतना बेटा। बस बेटी। मैं काढूंगा किमे समाधान। बेटा, फोन करिए बटेऊ धोरै अर बूझ वो के चाहवै है, क्यों खामखा दुखी कर रहा छोरी ने। कर ले। तो मैं कर लूंगा। भाभी, मेरी बात तो सुन तू। रो मत, वो समझ जाएगी। ये बालक बुद्धि सै उसमें। रो मत ना लल्लो। तू ना क्या करके समझा देंगे उसने। बस। बस प्रिया, चुप हो जा बेटी। ले जा छोरी ने भीतर। चल बेटी, आ जा। उधर फोन करके बूझ, के बात है? मैं कर लूंगा बात। बटेऊ इसा तो ना था, क्यां का लालच आ गया उसमें? मन्ने तो कहीं चीज की कोई कमी ना छोड़ रखी, सब किमे दिया था, सारे तीज त्योहार पुछाण लाग रहे। हे भगवान, मेरी समझ ते बाहर सै। के हो गया यो मेरी जिंदगी में? कितना हंसता खेलता परिवार था, बेरा ना किसकी नजर लग गई। बस, इब मेरे धोरै कोई रास्ता ना बच्या। मेरी एक की वजह तै दो दो घर उजड़े। इसतै बढ़िया है मैं खुद नै खत्म कर ल्यूं। कम तै कम जो मेरे पीछे रहेंगे वे तो खुश रहेंगे, ना मेरे जींदे जी सब दुखी रहेंगे। माँ बाबू, मन्ने माफ कर दियो। मन्ने इतना बड़ा फैसला खुद तै ले लिया, थारे तै बिना पूछे। के करूं? प्रिया, बेटी, तन्ने या के सोची है? ये जान देणा कुण सा समाधान था? इब या मगरमच्छ के आंसू क्यों दिखाण लाग रही है बहू? उस टाइम जमीन नाम करा देते, के बिगड़ता? म्हारी छोरी तो जिंदा रहती। इबे धरती ने छाती पर धर के नाच लिए, या आड़े रहगी धरती। माणसां ते बड्डी धरती होगी के? ए छोरी ने सौ बै न्यू कही, अक मैं उल्टी ल्या दूंगी, पर एक बार नाम करवा दो, मेरा घर भी बस्या रहेगा। पर सुहाण कोना हुई। करण तै पहले अपणे बाबू तै तो बात कर ले बावली। मैं तन्ने मरण ना दूं, चाहे मन्ने बिकणा पड़ जावे अपणी बेटी खातर। बहुत गलत करया बेटा तन्ने। देख, म्हारे आंख्यां आगे म्हारे ते पैदा होए होड़ बालक क्यूकर देख इसके चेहरे में, मिला सके इसके चेहरे पे नजर तू अपनी? या के मिलावेगी? इके तो ऊपर ऊपर तै रोणे सै, भीतर तै लाडू फूटते सै इके। खागी मेरी छोरी नै माणस खाणी। हेलो। हेलो। हाँ, कौन? रिश्तेदार। हाँ जी। मनोज बोल रहा हूँ। हाँ मनोज। मेरी आप इस दुनिया में ना रहे। नू किस तरह के बोलण लग रहा है? उसने सुसाइड कर लिया। भाई, भाई, के हो गया? गोपाल, तेरी भाभी इस दुनिया में कोनी रही। हैं? के बोलण लाग रहे हो? बेरा भी है के आपने? सही बोलूं मैं, मनोज का फोन आया था, न्यू कह था सुसाइड कर ली प्रिया ने। सुसाइड कर लिया? न्यू किस तरह भाई? गलती तो मेरी है गोपाल सारी। ना मैं उसने उस चीज खातर मजबूर करता उस टाइम, जमीन खातर, ना यो काम होता। किसी जमीन खातर भाई? गोपाल, तू उरे रुक, अर मन्ने जाणा पड़ेगा, ठीक है? बस आज चलूंगा भाई थारे। ना, तू उरे रुक, मैं जाऊँ हूँ, मन्ने तो जाणा पड़ेगा, गलती तो मेरे पे बहुत बड़ी होगी। प्रिया। यो हक खो दिया तन्ने इसकी शकल देखण का। हक मन्ने खो दिया के? बाबू इस बारी भेजी थी के थारे धोरै? क्यों डोंडरे कर रहा सै बे? तन्ने क्यां ती भेजी थी? डोंडरे भी मैं कर रहा हूँ माँ। अपने लालच के मारे भेजी थी या, जमीन चाहिए थी तन्ने, जमीन। जमीन चाहिए थी? खा गए तम मेरी प्रिया ने, जमीन चाहिए थी तमने। जी तो ऐसा करे, बटेऊ ना होता ना, तेरे जी तो मार दूं माड़े। मैं बनाऊंगा तमने सारा ठीक, मारेंगे ये। तू ठीक ना बनावे। क्यां में ठीक बनाओगा तू? क्या ठीक बनाओगा? थारी एक एक रिपोर्ट दूंगा थाना में, सबने लांबे नहीं कराऊं मैं, मेरा नाम भी विक्की नहीं। थाना में पैर हम नहीं, थाना में पैर तो तू पीटेगा। मैं क्यां के पैर पीटूंगा? तू म्हारी छोरी ने तंग राख्या करता। के सबूत तेरे पै मैं तंग राख्या करता? बार बार मेरे पे इल्जाम लगाण लाग रहे तम। मैं हूँ भाई सबूत। बेटा, तू? मौसा, मौसी, थारी जमीन के लालच में भाई भाभी पर डेली अत्याचार करया करता अर भाभी ने घर तै काढ दी थी। बोले, कितने सबूत ले भाई पे? अरे, यो ही है। हैं? अन्नू का सर, क्या सबूत है? हैं? मेरी फूल जिसी बेटी ने कितने नाजां तै पाली थी, तेरे बेरा सै? मेरी छोरी ने खा गया तू, गंदे आदमी। पुलिस पर फोन मिला, इब बताऊंगा तुम्हें। देख, अगर इसे जगह तेरी बाहण पड़ी होंदी तो तेरे जी पे के बीतता रे? न्यू ब्याही थी तेरे।